उ सब लोग के मार्केट अब ढीला हो गइल बा। आइल फगुनवा फूलल गाल, फिर बैसाखवा उहे हाल। ढोरी वाला जौन गीत हिट भइल बा, ढोरी छिलवा वाला गीत, तो बहुतो लोग गौले बा, लेकिन शायद इतना वो गीत ना बाजल। तो माफ ओसे करें भैया, हम रउआ के रोकल चाहता जी नहीं जी डिस्टर्ब। हम्म। अश्लील गाना ढोड़ी चटवा मात्र एकर अर्धवा कितना दिन के बाद सब गाने के अश्लील ढोड़ी चटवा भेल, चाहे अश्लील गुड्डू रंगीला राधे श्याम रसिया से ज़्यादा ये लोग थोड़ी कहले बा लोग। ना नमस्कार, मैं विकेश बिहारी और आप देख रहे हैं निशिका न्यूज भोजपुरी। आज मैं पहुंचा हूं एसएस फिल्म्स मोतिहारी में, और यहाँ पे सौरभ भी अभी फ़िलहाल नहीं है, और एक बहुत ही अच्छे गायक से मुझे संपर्क हुआ है, और ये भाई से बहुत दिन से मुझे दोस्ती भी है, और बहुत अच्छा गायकी के साथ साथ बेंजू भी बजाते हैं और आराधना भी कराते हैं। इनका नाम है रंजय राजधानी। तो चलिए इनसे हम रूबरू कराते हैं। सबसे पहले आपका स्वागत है रंजय जी हमारे चैनल में। आई निष्का न्यूज़ देखे वाला जितना भी श्रोता लोग बा, सभी कोई के एइजा से भोजपुरी गायक रंजय राजधानी के तरफ से सभी कोई के प्रणाम बा। और आज भाई से मुलाकात भइल बा। आज आए रहनी है भैया हमारे सौरभ भाई से भेंट करे, लेकिन एइजा आज हम ही बानी, सौरभ भाई नहीं की, ताई हमनी के कुछ बातचीत हुई आपस में। चलिए तो सौरभ भैया नहीं की, चलिए कोई बात ना, रउआ से भी भेंट भेल, कोई दिक्कत ना। रंजय भाई, रुआ गायकी बहुत अच्छा करीले जहाँ तक बा, और बेंजू भी बड़ा अच्छा बजाइले, जहाँ तक हम जानता नहीं कि आराधना भी कराइले। तो रुआ लाइव के सबसे पहला गाना कौन रहे और शुरुआत कहाँ से करनी मीडिया लाइन में? अब विशेष तो इतना हमनी कुछ बतिया के ना चाही, कैसे हमनी कोनो बहुत बड़का स्टार नहीं की भइल। अरे कहाँ जो- से शुरुआत कैनी, कहाँ से अंत भइल, ई सब विशेष बात हमनी अभी बतिया के ना चाही, कैसे कि हमनी कोनो मार्केट में स्टार नहीं की। लेकिन अरे विशेष बात ई बतियाल जाई कि हमनी के आजकल का हो रहल बा, का करे के प्लान बा, संगे का कइले बानी, कहाँ रहल बानी, अपने तो साथ में रहल बानी। सबसे पहिले मोतिहारी में एगो एकलौता स्टूडियो रहे बाल म्यूजिक, बड़े भाई माधव मुरारी जी के, जहाँ हमनी के मुलाकात भइल, और ओहिजा से सभी कोई आइल अपन अपन दुनिया बनौलस, अपन अपन दुनिया बनावलस। और आगे आज राउर हमनियों के बउआ रहल बानी सा। आगे राउर का विचार बा रंजय भाई? आगे विचार ये बा कि भैया बेंजुओ बजावे नी, आराधना करे नी, थोड़ा बहुत गायकी भी करे नी, जिससे हमारा कुछ पैसा के स्रोत बा, उससे हमनी के पैसा कमानी स। और ये आगे यही विचार बा कि अब की आवे वाला सीजन में बढ़िया से कमाए के बा, आ कुछ कमा के धैलौं बानी। अच्छा, आ ओकरा बाद में पैसा मोटकस लगा के आ कोनो बढ़िया चैनल से आपन पैसा लगा के ऑडियो वीडियो और बढ़िया म्यूजिक के साथ में बढ़िया काम करे के बा। और ये एगो हमारी इहो का नाम बा कि कोनो कंपनी में अभी एग्रीमेंट नहीं करे के, अपना दम पर गा के अपना दम पर स्टार बने के बा, ओकरा बाद में कोनो कंपनी से रेगुलर गावल जी। चलिए सबसे पहले राउर कौन गाना आ रहे रंजय भाई, ई बता सकता नीनू? सबसे पहले तो उहे माधव भाई के स्टूडियो से हमने गइले रहनी सब, उ सब गीतो याद ना रहल, अब उ सब गीत चैनल पर भी नहीं के चढ़ल। चलिए अपने के अभी गावल कोई गाना हो के जौन हारमोनियम के साथ बजा के सुनाई। रंजय भाई, अभी कुछ दिन पहले लगभग साल भर होत हुई एगो गाना एसएस फिल्म्स के माध्यम से ही अपने के आ रहे, बड़ा हिट गाना रहे, बाड़े मौरत के बेटी तयाव ना ते हमार दिल तोड़ के बताओ ना। ये गाना के भी जरा गा के सुना दी। उ सब गाना थोड़ा तो एने ओने स्केल में बा, और ये आज तक ऐसे गा के सुना दी जी, बिना हारमोनियम के गा के हारमोनियम सुना। पर अभी कभी कोशिश भी नहीं कैले गावे के कि केने से गावल जाई, का बना भाई, सब हमनी के देख के बहुत ज़्यादा जांच पड़ताल क के गावनी से कौन गाना कहाँ हो सकता है, लेकिन आई कोशिश करतनी कि हमरा लगे तो आके रोवता हमर भाई, आ काहे ओकरा संगे ते कैले बेवफाई, कि कौन कइले बा गलती बताओ ना, ते बताओ ना, बड़े मोहरद के बेटी तो आओ ना, बड़े मोहरद के बेटी तो आओ ना, ते हमारे दिल तोड़ के देखाओ ना। ये गाना बहुत टाइट बा, लेकिन अभी कमे से गा दिया ला कि बड़े मोहरद के बेटी तो आओ ना, ते हमारे दिल तोड़ के देखाओ ना। इतने बा, और भी बहुत कुछ बा, लेकिन विशेष गीत हमार गीत हमरे याद ना रहेला। और चली- जौन बजावे में गड़बड़ी भइल ह त एकर हमनी कोनो सेटिंग ना रहलक ह स, और डायरेक्ट बजा के कोशिश करनी है, अगर एकरा बाद भी बजाएम तो शायद ई चूक ना हुई। तो चलिए, ये थे भोजपुरी गायक और बेंजू भी बजाते हैं बहुत अच्छा, और आराधना भी कराते हैं रंजय राजधानी जी। और इनको ज़्यादा नेम फेम नहीं मिला है, क्योंकि कारण यह है कि ये ज़्यादा अश्लील गाना नहीं गाते हैं, और ये भी आज अश्लील गाना गाते तो बहुत बड़े सुपर स्टार होते। तो चलिए रंजय जी, आपका क्या आगे भविष्य में
क्या सोच रहे हैं कि अश्लील करके ही आप आगे बढ़िएगा या बहुत बढ़िया सवाल बा भाई के कि शायद अश्लील ना गौनी मार्केट में हिट ना भइनी, तो ऐसा कोनो बात नहीं है। नीमन बाउर सभे गावेला, हमनियो गौले बानी स, लेकिन लोग जानत नहीं है, बुझनी। और विशेष बात बता देवे चाहतनी सभे कोई के कि भैया अश्लील गावला से केहू स्टार ना होला। हमार जहाँ तक कहे के, हमार जहाँ तक सोच बा, हम सब कोई के सोच नहीं कहत। अश्लील गावे खातिर बहुत लोग गौलक है। ढोड़ी वाला जौन गीत हिट भइल बा, ढोड़ी छिलवा वाला गीत, तो बहुतो लोग गौले बा, लेकिन शायद इतना वो गीत ना बाजल। तो माफ करें भैया, हम लोग के रोकल चाहता नहीं जी, डिस्टर्ब। अश्लील गाना ढोड़ी चटवा मात्र एक अर्धवाय कितना दिन के बाद सब गाने के अश्लील ढोड़ी चटवा भेल, चाहे अश्लील गुड्डू रंगीला राधे श्याम रसिया से ज्यादा ये लोग थोड़ी कहले बा लोग। ना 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 बहिया में कसी के सैया, घिउआ में अंगड़ी में छौ चाहिए, बहुत सारा अश्लील गले बा लोग, लेकिन आज वो अश्लील गावे वाला लोग कहाँ बा लोग? हाँ, उ सब लोग के मार्केट अब ढीला हो गल बा। आइल फगुनवा फूलल गाल, फिर बैसाखवा उहे हाल। अब वो लोग के फिर मार्केट ढीला हो गल बा। आ नया नया कलाकार लोग आवता, लोग थोड़ा बहुत बाज जाता। ऐसे नीमन भी गीत हमनी बहुत सारा गावेनी सब, बाउर भी गावेनी सब, लेकिन जेकर बाज जाला शायद ओकरे पर सब कोई निशाना साधेला और ओकरे के सोचेला कि शायद ये अश्लील बा। तो एमे का पब्लिक के दोष नहीं खे कि गाँव वाला के दोष बा भैया? मतलब गलती केकर कहल जाओ, जमाना के दोष कहल जाई। जमाना ना ना कलाकार के दोष कहल जाई, ना पब्लिक के दोष कहल जाई, जमाना के दोष कहल जाई। ना जब गायक लोग अच्छा गाना गाई और ऊपर अच्छा रिस्पांस ना मिली तो पैसा लागेला, खर्चा करेला लोग बहुत ज़्यादा। तो कितना दिन अपन पैसा लगा के मैंने अपन समय बर्बाद करी लोग, जब पब्लिक उहे सुने के पसंद करता तो मजबूरन गायक का करी। जी तो बहुत बढ़िया बात बा। जौन लोग सुने के चाहेला हमनियो उहे गावे के चाहे नहीं सा, सोचे नहीं सके हमनियो कम समय में जल्दी से हाईलाइटेड हो जाई सा, आ हमनियो तनी बढ़िया जिंदगी जिए लगी सा का भैया। तो सच्चाई है बा। और निमन बाउर सभे कोई गावेला, समय जब तक ना आई तब तक केहू स्टार ना होई। हम आज से ना, मोतिहारी में पहली बार स्टूडियो खुलल रहे माधव भाई के, तबे से गावत तनी। हमारे से पीछे पीछे आके बहुत लोग स्टार हो गए। समय जो ही आई वो दिन आदमी जरूर स्टार। चलिए, माता रानी के आशीर्वाद होगा तो आप भी आगे स्टार बनेंगे। तो चलिए बात को यहीं पे समाप्त करते हैं। जय हिंद, जय भारत, जय बिहार। जय भोजपुरी।